नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया कर्म और भाग्य री बात सुणावां। यानी लोग मेहनत मजूरी बिल्कुल नी करे और दोष दे भाग्य ने और कर्मों ने। केवे के म्हारे भाग रे में तो बिल्कुल कीं लिख्योड़ो है ही नी। और कदी मेहनत करी नी, कदी शरीर में पसीनो होवण ही नी दियो और कर्म नहीं किया, फिर भी केवे कि म्हारे कर्म में लिखोड़ो कोनी। अरे, पहला कुछ मेहनत करनी पड़ी, मेहनत रे बिना कोई प्रकार ऊं फल नी मिले। फल मिली तो मेहनत रो ही मिल्या करे। उण आधार माते गांव रे मों रेवण वाला दो भाइयों री बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। तो एक गांव रे मों दो भाई रेवता। बड़ो भाई हो वो तो शादीशुदा हो, उणने तो बाल बच्चा सब हा, और छोटो भाई हो उण शादी करी कोनी, मान लो उणी शादी हुई भी कोनी। तो बड़ो भाई जिणने परिवार हो और वो तो आपरे मेहनत मजूरी करतो, अठी अठी धंधो करतो, एन कर्म किए बिना तो आप जाणो कोई प्रकार ऊं हालणो है कोनी। वो आपरे मेहनत मजूरी करे। छोटकियो भाई है, जको कठी सुणन आयो रो, नसीब में होई जको तो अपने आप ही मिल जाई। अब ज्यूं आपे रस्ते मार्ग मार्ग जावां और कई गाड़ियों रे माथे लिखोड़ो भी वे, सोच कर सोचो साथ क्या जाएगा। और एक और बात लिखोड़ी वे, जो नसीब में है वो दौड़ कर आएगा और जो नसीब में नहीं है वो आकर भी चला जाएगा। और एक बात और लिखोड़ी है, समय से पहले और भाग्य से ज्यादा कभी नहीं मिलता। अब लोग आ चीज देख परान इणो गलत अर्थ निकाले। बात कहूं लिखोड़ी है, समय से पहले और भाग्य से ज्यादा कभी नहीं मिलता। यानी इसका मतलब यही है, यानी समय हूं पहला जो आपने मेहनत मजूरी करी है, वही समय आई नी। मेहनत मजूरी वाले समय हूं पहला आपने कईं नी मिले, पहला मेहनत करनी पड़ी, पसे आपने उण मेहनत रो फल मिली। और भाग हूं ज्यादा आपे जितनी मेहनत मजूरी करो, आपणे जितनी आपों ओई जितनी करो, इतो तो आपने मिलनो ही है। वो कहे नी, तुलसी तन मन सेविए, नैसे भजिए राम। तुलसी तन मन सेविए, नैसे भजिए राम, मिनख मजूरी देत है और नहीं राखे भगवान। यानी काम धंधो करो तो मिनख मजूरी दे दे तो भगवान कदी नी राखे। आप कर्म करते रहो, करणी करो करता मत भूलो, विधि से तुम रया करो। अरे झूठो वसन मुंडे मती भाखो, दान मिले सो दिया करो। राम जी रो नाम हृदय में राखो, जब जागो तब लिया करो। तो वो बिल्कुल मेहनत नी करे। एक दिन मन में विचार देख्यो, आपे कठी उधारो उसीणो लेवण ने जाओ तो मिनख आपने दे कोनी, काम धंधो आपों वे कोनी, एन आपणे कर्म रे मों बिल्कुल कईं लिखियोड़ो है कोनी। आपणी तो किस्मत ही फूटोड़ी है, पर आपणे भाई री किस्मत जागोड़ी है। उणने तो घर रे मों हर बात री मतलब थाट है, कोई बात री कमी नहीं है। वो धंधो वो करे जको तो आपे ही करो, पर वो मन लगान करे, आपे यूं ही ऊपर ऊपर फिरो। एक दिन वो नैनकियो भाई मोटोड़े भाई कने गयो, कह्यो, भाई, मैं आपरे कने एक काम आयो, मैं आपरे कने एक काम आयो और एक बात आपने पूछण आयो। म्हारे भाग रे मों कईं लिखियोड़ो क्यों नहीं? थोरे तो सब ठीक ठाक हाले, धंधो करो, उणी मेहनत मजूरी थोने अच्छी तरह मिल जावे। और न तो मने मेहनत मजूरी मिले, जाऊं तो कोई धंधे नी लगावे, उधारो ओसीणो मांगूं तो मिनख मने दे कोनी, और ब्याव शादी करनी तो मने मिनख टाबर तक ही दे कोनी। अब इण बात रो म्हारो निर्णय निकालो कि म्हारो भाग्य अरूठ होयो कीकर। आपे दोनों एक ही माँ रा जाया हो, तो थोरे तो घर रे मों सब ठीक ठाक है और म्हारे घर रे मों किण बात री कमी है, बताओ। जद उण मोटोड़े भाई विचार कर नैनके भाई ने कह्यो, भाई, आ कोई कमी री बात नहीं है, आ एक मेहनत री बात है। मेहनत रे बिना भाग जागे कोनी। अपने भाग्य ने जगावणे वास्ते भी मेहनत करनी पड़े। दिन और रात मेहनत करो, जद जान अपनो भाग जागी, और भाग जागी जणो पछे अपने कुछ और रा और हो जाई। जणो उण नैनके भाई मोटोड़े भाई ने कह्यो कि म्हारो भाग कठे हूतो है, आपरो भाग जाग गयो और म्हारो भाग हूतो है। मने एड्रेस बताओ, पतो बताओ, तो मैं म्हारे भाग ने जगान लेन आऊं। जद उण मोटोड़े भाई जवाब दियो, देख, भाग कठे हूतो इण बात रो मने पतो है कोनी। अपने गुरु महाराज है जका अठूं अगुणी दिशा रे मों जाओ और अगुणी दिशा रे मों जाओ, बुआ जाओ, बुआ जाओ, 12 कोस माथे एक अपने गुरु महाराज तपस्या करे। अपने गुरु महाराज तपस्या करे, आप उठे जाओ, अन गुरु महाराज ने पूछ लेवो कि म्हारो भाग कठे है, तो गुरु महाराज आपने जरूर इण बात रो उत्तर दे और आपरे भाग रो पतो भी बता दे। वो छोटकियो भाई आपरे बड़े भाई रे उण शब्दों ने सुण, आज्ञा मान, आदेश मान, अन उठूं अगुणी दिशा रे मों रवाने हो गयो। अब वो बेवतो, बेवतो, बेवतो बुओ जावे, जातो, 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 ठेठ 12 कोस माथे गयो। और एक बहुत बड़ा महात्मा बैठा तपस्या करे, जान महात्मा रा पांव पकड़िया, दंडवत किया। महात्मा रा नैण खुलिया है, कह्यो, पुत्र कुण और थूं कठूं आयो? जणो महात्मा ने आपरो पूरो परिचय बतायो कि महाराज, मैं तो उण उण नगरी रो हूँ, ओ म्हारो नाम है और म्हारे मोटे भाई आपरे कने भेज्यो है। म्हारो भाग है जको अरूठ है, मैं कोई काम करूँ तो म्हारो काम सफल वे नहीं और दिनों दिन म्हारे घर रे में तो घाटो और घाटो रहे। इण वास्ते आप मने कोई रस्तो बताओ, मार्ग बताओ और म्हारो भाग कीकर जागे, मने आप जणो कहीं रस्ते घालो। जणो महाराज कह्यो, बच्चा, म्हारी बात हुण, हेठो बैठे, आज को रुक। महाराज कह्यो, तू धंधो बीजो कहीं करे? धंधो तो कहीं को करूं। अच्छा, धंधो बीजो कहीं करे कोनी। तो बाकी रोटी पानी तो बस माईतों रे कमायोड़ा हा और वंट में आया रा बे ही वेतो वन सलाओ। महात्मा समझ गया, आलसू है, आलसी वे जका रे भाग एड़ा ही जागे। जणो महात्मा कह्यो, बेटा, म्हारी बात हुण, कुछ कर्म करना पड़े, कर्म तू करे कोनी, पर थारो भाग सूतो है, मैं तने बताऊं, उठे जा, पण तू कर्म नहीं करी जणो वो भाग थारो जागे कोनी। और जड़ तक थारो भाग नहीं जागी, जड़ तक थारे ओ फोड़ो मिटे कोनी। कह्यो, महाराज, मने पतो बताओ, मैं भाग ने जगाऊं, पछे तो म्हारे आप जणो जीवन रे में सब समस्याओं दूर हो जाई। जणो महात्मा कह्यो, जाओ, अड़ने बुआ जाओ, एक बहुत बड़ो भाकर आवे, भाकर रे ऊपर चढ़ जाजो, मोटो वड़लो है, वड़ले रे नीचे थारो भाग हूतो है, थू जान जगा दीजे। जे भाग ने तू जगा नहीं सक्यो तो थारे भाग भले हूतो ही रही। अन थे भाग ने जगा दियो तो थारो भाग बैठो हो जाई। यो कर वो भाई है जको उठूं महात्मा रे आगे प्रणाम कर, दंडवत कर, अन उठूं रवानो हो गयो। अरे वो रवानो होयो, बेवतो, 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 आगे, आगे बुओ जावे, आगे एक शेर आयो। शेर आयो नो भाई धूजण ढूको। शेर कह्यो, बेटे रा बाप, डर मती, पर मने एक ही बात बता, थू जावे हिदूर है? वो शेर हूँ धके दौड़तो दौड़तो झाड़के रे माथे चढ़न कह्यो, राजन, आप तो जंगल रा राजा हो, मैं तो आपरी दाड़ हूँ डर जाऊँ, हेप हूँ डर जाऊँ, और मने है जो कठूं जावण दो, म्हारा प्राण बसा दो। मैं तो आगे ही भाग ने जगावण जाऊँ, म्हारे वास्ते तो, मैं तो बदकिस्मत आदमी हूँ, फूटूड़ी किस्मत है म्हारी तो। धके ही फोड़ा देखूँ, मने जको अभागे आदमी रे म्हारी शिकार क्यों करो? शेर कह्यो, बेटे रे बाप, आ तो बात कर, तू जावे हिदूर? कह्यो, मैं जाऊं म्हारे भाग ने जगावण वास्ते। शेर कह्यो, भाग ने जगावण वास्ते जाओ, पछे कहूँ म्हारो भाग उदय हो जाई। अच्छा, आ बात है। शेर कह्यो, तो पछे भाग ने जगावण जावे जणो हाथे हाथे थारे भाग ने म्हारो ही पूछना जी। बोलो, थारो कई पूछणो? के म्हारो तो ही पूछणो है, म्हाने आप जणो शिकार प्राप्त नहीं वे। मैं कितनी कोशिश करूं, पण मने जको शिकार प्राप्त वे कोनी। मैं 7-8 दिन तक भूखो रह जाऊं, क्योंकि सिंह है जको दूजो रे दूजोड़े रे कियोड़ी शिकार खावे कोनी। वो कह्यो है नी, सिंह साधु का एक मता न पर मारियो नहीं खाए। सिंह साधु का एक मता पर मारियो नहीं खाए, अरे भाव घट्या मुर्दा भया तां घर संत नहीं जाए। जिना अच्छा भाव नहीं है, उणे घरे संत कदी नहीं जावे। जको पहला हूँ ही मरियोड़ो पड़्यो वे, उणी शिकार सिंह कदी नहीं करे। और सिंह कह्यो, अगर शिकार मने कदी प्राप्त हो जावे, तो ये म्हारा दांत है जको काम नहीं करे, वा शिकार म्हारे वास्ते बिल्कुल कोई काम री नहीं रेवे। जणो उण कह्यो, राजन, थारी हेप हूँ ई मने डर लागे और मैं आपरो पूस हूँ म्हारे भाग ने, और थे मने यूं करो, हमें अठूं जावण दो। सिंह है जको उठूं जातो रहन कह्यो, भाई अण जगह आन मने थू कहन जाजे, मैं दग बैठो। वो भाई उठूं रवाना होयो, बेवतो बेवतो आगे गयो। तो आगे आप जाणो एक गरीब स्त्री और आदमी और एक उणी लड़की, तीन ही बैठा बैठा है जको माथे रे हाथ देन मोळा मोळा बैठा। ओ भाई पाड़े वो निकल ढूको और पूछ्यो, अठे भाई थे मोळा मोळा कीकर बैठा? जणो उण बात करी, मोळा मोळा तो मैं इण वास्ते बैठा हूँ। अब किने कहूँ, कुण सांभळे, मुख पर कह्यो नी जाए, गूंगे मन सपनो भयो, समझ समझ पछताए। कोई मिनख ने बात करे जैड़ी वे जणो तो मिनख ने करो, और मिनख ने बात कियोड़ी होंदा कहीं लागे नी, और थोने कहणे हूँ म्हारे कोई समस्या रो समाधान तो वे नी, इण वास्ते थोने मैं तो बात हमें करो नी। तो के कहीं भी करन थे मने बात कर लो और समस्या रो समाधान होई तो मैं थारे जरूर करूँ, और कोई मिनख ने पूछ न करवा देऊँ। अच्छा, एड़ी बात है कहा? तो समस्या तो मैं कई बताऊं, मैं आज जटे कई वरों खेती करो, खेती करो, पण इण खेत रे मो धान नी वे, बाकी सब खेत रे मो धान वे, पर इण खेत रे मो बिल्कुल भी मोरे धान नी वे। इण बात रो मने कारण नी लादो, और इण बात रो मने म्योनो मिलियो कोनी। जणो उण कह्यो कि बस आप मने समस्या सुणा दी और मैं ही म्हारी जिंदगी हूँ हैरान होड़ो हूँ, परेशान आदमी। जाऊं म्हारे भाग कटे हूतो उणे जगावण वास्ते। उठे जाऊं जणो मैं आपरी समस्या रो समाधान भी निकाल लेन आऊं। क्योंकि मैं वाने पूछूं कि भाई मारग रे में मने किसान मिलियो, किसान री पत्नी मिली, लड़की मिली, और वे बड़ा दुखी हा, वारो खेत नी पाके, खेत रे में धान नी पाके, कारण कई? और मैं पासो आवतो थोने इण बात रो जवाब दे जाऊं। यूं कर वो आगे आगे रवानो होयो। बेवतो बेवतो आगे कोई नगरी आई और नगरी हूँ बारे सैनिक हा जका पकड़ परान उण व्यक्ति ने लेन उण दरबार रे मो गया। दरबार रे मो गया और राजा है जको सिंहासन रे माथे बैठा, राजा रे हामे ले जान खड़ो कर दियो। राजा कह्यो, कुण है? के मैं तो मारगू हूँ महाराज। मारगू है तो थू है जको बिना टाइम इण नगरी रे मो क्यों घुस्यो, इण वास्ते थने जेल में बंद करो। जणो उण आदमी जवाब दियो, महाराज, मने जेल में बंद करो तो रोटी थोने जिमावणी पड़ी, और नी तो मैं तो जाऊं ही रोटी हारू हूँ, क्योंकि मैं तो बदकिस्मत आदमी हूँ। एन म्हारा तो भाग ही कटे जान हूतो है, एन भाग ने जगावण मैं जाऊं। थे अगर जेल में बंद करो तो रोटी थे जिमाओ, म्हारे तो भाग जागा समझ लो, नी तो मैं म्हारे भाग ने जगावण जाऊं। जणो वे राजा बोलिया, ए भाई, थू थारे भाग ने जगावण जावे तो म्हारी एक ही गुंजारिश है, म्हारो एक ही सवाल है, थारे भाग ने थू जगावण जावे जणो भाग ने एक बात पूछ लीजे कि मैं एक राजा हूँ, म्हारे कने नौकर, साकर, हाळी, बाळदी, दास, दासियों, कोमदार, कई है, हाथी, घोड़ा, पालकियों, रथों, सब है, कोई बात री कमी नहीं है। फिर भी मैं इण राजपाट हूँ, इण शासन हूँ संतुष्ट नहीं हूँ, कारण को मने नेसो नहीं वे, कारण कई? के राजन, मैं आपरे बारे में पूछन आऊं, अगर मने इजाजत वे और मने अठो छुट्टी देवो तो। तो राजा उणे उठूं बरी कर दियो, रवाने कर दियो। ओ है जको उठूं बेवतो बेवतो रवाने होयो। आगे बुओ जावे, धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो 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 एन थेट उण पहाड़ रे ऊपर चढ़ियो। उण पहाड़ रे ऊपर चढ़ियो, चढ़ परो अठी अठी जोवे, अजे म्हारो भाग्य मळियो कोनी, अजे म्हारो भाग्य मळियो कोनी। देखतो देखतो आगे जावे तो एक मोटी मोटी हाखां रो वड़ ऊभो। और उण वड़ रे नीचे एक आदमी सूतो, धोळा सफेद कपड़ा पेरियोड़ा, एर हराती है जको आप जाणो एक कोई पसेड़ी दियोड़ी, एन वो जो ऊंदो हूतो। अण कने जान लो कियो, भाग बैठो, भाग बैठो। लेकिन वो आदमी बैठो हुयो कोनी। जणो इण मन में विचार देख्यो, वो न मती वो, म्हारो भाग तो ओ ई है, दूजो नी है। और इण भाग्य ने हमें जको मने बैठो करणो पड़े। इण भाग ने मैं बैठो करूं नी, जणो ही जान मने नेसो वे, नी जेड़े मने बिल्कुल ही नेसो वे कोई नहीं। ओ है जको कने बैठो रियो, कने बैठो बैठो है जको भगवान री माळा फेरे, एन झाड़के रे माथूं आगती पागती हूँ फूल एन फळ तोड़न लावे और फळ तोड़न लान उठे आर करे, एन पाड़ी कोई वावड़ी उठूं ला लान पाणी पिए। और टेमो टेम रोटी जीमे, आपरे उण भाग्य रे दोळी फिरे, एन रोज भाग ने जको हेलो करे। 6 महीना उण टेम कर दी। 6 महीना उण जेज करी, उणे बाद रे में वो भाग जागो, क्योंकि उणे जको मेहनत करणी शुरू कर दी। इतना दिन वो आपरे शरीर रे वास्ते, आपरे भोजन रे वास्ते उण मेहनत करी कोनी ना, हमें वो मेहनत करण ढूको। जणे वो भाग जागो, जागन कह्यो, रे बीरा, बोल थारे कहूँ कमी आई? कह्यो, हे भाग्य, म्हारे तो कमी री बात पूछो जणो तो हैंग कमी कमी है। अरे मैं धंधो करूं तो मिनख मने मजूरी दे कोनी, कठी धंधे लागणे जाऊं तो मिनख धंधे लगावे कोनी, और मैं कुंवारो, म्हारो घर मंडियो कोनी, मिनख टाबर दे नी, और कठी मिनखों में जाऊं तो म्हारे माथे वहम करे, मिनख मान सम्मान करे नी। अब मैं तो इण जिंदगी हूँ तंग आयोड़ो हूँ, मने कणी पतो बतायो, म्हारो भाग अठे हूतो है, जणो मैं आपरे कने आयो हूँ। आ बात करी उण टेम रे मो भाग्य कह्यो, बिल्कुल, मैं थारे वास्ते अब जागो हूँ, इतना दिन तो हूतो। भाई, मेहनत करिए बिना भाग नी जागे, भाग जागे मेहनत हूँ। आप अच्छी तरह हूँ मेहनत करो, अच्छा कर्म करो, अपने आप भाग जाग जाई और भाग बारो देवण ढूक जाई। क्योंकि भाग बिना कईं नी वे, भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय। अरे भाग बिना रे परसराम, वो खादूड़ो ही घिर जाए। भाग भी होणो चाहिए, पण मेहनत बिना भाग खुले कोनी। खेती रे में मेहनत करो तो वा खेती हकरी पाकी भागी साथ जाई। और धीणो घरे सालो साल भले गाय भैंस लान बांध दो, उण गाय भैंस री अच्छी सेवा करो तो है जको अपणो भाग उण धीणे रे मों रे हीर बणी और वो धीणो अपणे हाथ आए। इण वास्ते थे मेहनत करी, मैं थारे वास्ते जाग गयो। कह्यो, भाई, म्हारे वास्ते जागो, पण मारग रे मों मने एक राजा मिलिया और राजा मने कह्यो कि म्हारे कने हाथी, घोड़ा, पालकियों, नौकर, साकर, हाळी, बाळदी, दास, दासियों, कोमदार, रथ, घोड़ा, पालकियों, धन संपत्ति, कोई बात री कमी नी, पण मैं इण कुर्सी रे माथे राजी नी हूँ, कहूँ कारण? जण उण भाग उण व्यक्ति ने कह्यो, भाई देख, उण राजा रे एक ही बहुत बड़ो दुख है, वो जको राजा है वो आदमी नहीं है, वा एक नारी है, पर नारी है और उणने योग्य कोई पुरुष नहीं मिल्यो, इण वास्ते वा नारी बहुत बड़ी दुखी है। और वा नारी दुखी क्यों है और इण बात रो कारण वा नारी ही आपने बता देई, पण उणने आ बात है बताओ जणो आपने उठे खुलासो पूरो मिल जाए। चलो ठीक है, पण एक मारग रे मों बहुत गरीब किसान मिल्यो मने। किसान मिल्यो, वे पति पत्नी और उणी एक लड़की बहुत बड़ा दुखी हवे के म्हारे धान वाऊं कितो ही, पण इण खेत रे मों धान नी पाके और उण खेत रे मों आखिर है को? जण उण भागी बात बताई, उण खेत रे मों, खेत रे बराबर बीस रे मों कई धन रा सरू बाल्योड़ा है, कोई बूढ़िया बडेरा टेम रा है, और वे सरू अगर बाहर निकाल दो तो उण जगह धान पाकण ढूक जावे, नी जेड़े उण जगह धान नी पाके, चाहे कुछ भी हो जावे। चलो, एक मारग रे मों सिंह भळे मिल्यो और उणी पूछ्यो कि मने शिकार हाथ नी आवे, मैं तो हमेशा 7 दिन तक भूखो रहूं, कारण कईं? के वो ही बहुत बड़ो आलसी सिंह है, बहुत बड़ो आलसी है। और अब है जको उणो बिल्कुल ही भरोसो करणो कोई नी। थे तो अरे उणने इतो ही कह दीजो वेता सिंह ने, भाई आप मेहनत करो तो आपने शिकार मिली और यूं कर रवाना हो जाजो। और ज्यादा जेज करी तो थारो जीवन है नी, और जको बिल्कुल खतरे में पड़ जावेला। चलो, आ बात हुणी और यूं कर वो तो आपरे उठूं भाग ने नमस्कार करन रवाने होण ढूको और भाग है जको पासो उठे पोट गयो। दोबारा भाग ने जगावण की कोशिश करी, पण वो भाग दोबारा तो जागो कोनी, पर उणने तो वो काम पूरो वे गयो, एन यूं करन वो उठूं रवाना हो गयो। अब बेवतो, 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 अर लास्ट रे मो राजा मिलिया, उण राजा री नगरी रे मो गयो, अन राजा री सभा रे मो जान राजा ने प्रणाम कियो। हे महाराज, मैं मारे भाग्य ने जगावण ने गयो और मारो भाग जागो। जणो राजा कह्यो, मारे बारे में कांई पूछ्यो? बिल्कुल, बात तो पूछी, पण आ बात हेंगों रे होमे बतावे जेड़ी कोनी। आप अकेला वो तो मैं आपने इण बात रो कांई रहस्य बताऊं। राजा एकांत रे मो जावे और उण समय रे मो राजा ने वो आदमी बात बतावे, महाराज, पहली बात तो आप पुरुष रे भेष में हो, लेकिन आप पुरुष नहीं हो, आप स्त्री हो। और मारो भाग आ ई बात करी कि आपने कोई योग्य पुरुष नहीं मिल्यो, इण वास्ते आप बहुत बड़ा दुखी हो। अब इण में कित्ती सच्चाई है, कित्ती सच्चाई नहीं है, बा तो आप जाणो और भगवान जाणे, मने इण बात रो पतो कोनी। जणो राजा, वा स्त्री ही और उण व्यक्ति ने कह्यो, बिल्कुल बात तो सही है और इणो रहस्य भी बहुत बड़ो है। इणो रहस्य ओ है, मैं छोटी थकी ही जणो मारे माँ बाप जाता रिया, क्योंकि पड़ोसी नगरी राजा हमलो कियो और उण हमले रे मो, उण लड़ाई झगड़े में मारे माँ बाप जाता रिया और मैं एकली बसी। तो मारे अठे कोई एक अच्छो विश्वसनीय मंत्री हो, उण मंत्री है जको आपरे घरे ले जान मने छुपा दी और उण मंत्री आपरे घरे बड़ी करी। जिण समय रे मो मैं बड़ी वेगी और उण मंत्री मने आ सारी बात बताई और बड़ो है जको मैं योजना बणा अन उण राजा ने हरान परास्त करन भेज दियो और इण नगरी रे माथे मैं राजपाट चलाऊं। पर मने योग्य वर नहीं मिल्यो। वो मंत्री बड़ी करी, वो तो मारे पिता रे समान है। मैं अब राजा हूँ, लेकिन मारो ब्याव नहीं हुयो। इण वास्ते आप मारे भाग रे बारे में पूछण आया और आप आ बात बताई। अब मैं ब्याव करूं जणो वाकई में ही मारे जीव रे मो नेसो हो जाई और वो ब्याव मैं आप हूँ करणो चाहूँ। आप हूँ शादी कर लूँ और नगरी रो राजपाट सब आपरे, आप अठे आराम हूँ बैठा रहो और आपरे भी फोड़ो मिट जाई और मारे भी है जको एक जीवन साथी मिल जाई। आ बात करी और उण व्यक्ति कह्यो, नहीं, मैं आपरे हाथे ब्याव नहीं कर सकूं और आपरे लायक कोई अलग ही कोई राजकुमार देखो और मैं छोटो सो आदमी आपरे हाथे कीकर ब्याव कर सकूं, इण वास्ते मने आ बात मंजूर नहीं है। ना दे अन वो भाई है जको उठूं रवाना हो गयो। अब वो बेवतो बेवतो आगे आगे जावे तो आगे उणी किसान रे घरे जावे और किसान, किसान री पत्नी और लड़की वे तीन ही बैठा और उण किसान ने बात बताई कि गई साल तो थोरे जमीन में धान नहीं पाको, पण आने वाले साल रे में थोरे धान बढ़िया पाकी, क्योंकि मैं मारे भाग्य ने सारी बात पूछन आयो। उण बात बताई, जिण खेत रे में थोरे धान नहीं पाके, उण खेत रे अधविसे रे में कई होने रा सरू है, वे खोदन बाहर निकाल दो और उणे बाद रे मो आपरे अठे जको धान पाकण ढूक जाई। बिल्कुल बढ़िया अच्छो धान पाकी। अन उण जान वो खेत खोदणो हुरू कियो, अन उणे मो कई सोने रा सरू मिल गया। अब उणे मो सोने रा सरू मिलिया अन वो किसान बहुत बड़ो राजी हुओ। अन अच्छी मान मनवार कीनी, एक दिन उठे रात रुकायो और कह्यो, भाई आप गया अन मारे जको समस्या रो समाधान आयो, इतो धन संपत्ति मने प्राप्त होगी, इण वास्ते मैं आपने कुछ न कुछ देणो चाहूँ। जणो उण कह्यो, भाई कांई देणो चाहो? देणो मैं ओ चाहूँ, चाहो तो धन आधो दे दो और थे चाहो तो मैं पूरो ही धन दे दो। और मारे आ ब्याव जोगी एक कन्या है, लड़की है, और इण लड़की रो ब्याव मैं आपरे हाथे कर दूं। उण लड़की रे ब्याव री बात करी ने उण भाई ना दे दियो, के नहीं। लारे एक बहुत बड़ी है जको राजगद्दी माथे ही और राजकुमारी ही, अन बा राजा रे पद माथे ही, वा भी मारे हाथे ब्याव करने तैयार हुई, पण मैं ब्याव कियो कोनी। मारे भाई ब्याव नहीं करणो, ब्याव मैं मारे धके जातो ही करूँ, मारो भाग जाग गयो। अन अब ब्याव करूँ कोनी, थे थोरे जको वो धन निकाल लो, मैं तो मारे जाऊँ। तो अरे धन तो निकाल लियो, पण आधो तो लो। रो नहीं, धन मारे तो 1 रुपयो कुछ जिन फूटी कौड़ी को लो। यूं कर वो आप रवाना हो गयो। बेवतो बेवतो आगे शेर, आगे शेर अन शेर कह्यो, भाई मारो पूछ्यो? बिल्कुल पूछ्यो। कांई पूछ्यो? कि मैं पूछ लियो भाई शेर ने शिकार क्यों को मिले नी? जणो उण कांई कह्यो, उण कह्यो कि शेर आलसी है और आलस रा को शिकार मिले कोनी। शेर ने बहुत बड़ो क्रोध आयो। शेर ने बहुत बड़ो क्रोध आयो और शेर है जको उणे माथे एकदम झपट मारने री कोशिश करी। जणो शेर ने कह्यो, बेटे रे बाप, थारो मैं पूछन कहूँ गुनो कर दियो, तू मने मारे क्यों? और उण हाची तो बात करी, बात हाची तो करी, पण थारी कहूँ करी? कि म्हारी बात आई करी कि मैं ही आळसू हूँ और मैं मेहनत को करूँ नहीं। तो आळसू है, थे मेहनत को करी नी और थारो भाग उदय होयो, थे भाग उदय होयो, ध्यान नी दियो, इण वास्ते हमें थारी मौत तो फाइनल है। शेर उण माथे झड़ापो मारियो, एन उणने जको खत्म करने री कोशिश करी, पर है जको वो शेर ज्यों त्यों करन वसन झाड़के रे माथे चढ़ियो। शेर तो आपरे अठूं गयो परो, एन वो जको ज्यों त्यों करन घरे आयो, घरे आन भाई ने सारी बात बताई कि वो भाग ही मिल्यो और कह्यो मैं थारे वास्ते भाग जागो परो। पर म्हारे वास्ते तो भाग तो जागो, पण पहला आळो फोड़ो तो अजे ही है। जण उण भाई ने सारी बात बताई कि यूं यूं राजकुमारी ही और राजा रे पद माथे ही, मने कह्यो मैं थारा तो ब्याव कर दूं, राजपाट दे दूं, मैं वने ना दे दियो, ठुकरा दियो। पसे किसान री लड़की या तो धन संपत्ति दिया, उण लड़की रो ब्याव भी करता, पण मैं ठुकरा दियो। और शेर कनूं बड़ी मुश्किल हूँ प्राण बचान आयो। जणो मोटोड़े भाई कह्यो, वाह रे करम ठोक वाह, थारो भाग तो जागो, पण है जको थूं अण बात ने पहचान नी पायो। अरे कितो बड़ो भाग थारो बारो दियो, राजा री राजकुमारी जो राजगद्दी माथे बैठी, बा थारा हाथे ब्याव करन राजपाट हूंप्या, पण थूं करम ठोक है, थूं आळसी है, इण वास्ते तैं वो स्वीकार नहीं कियो। और वो किसान आपरी लड़की रो ब्याह भी करतो, धन संपत्ति देतो, वो ही तैं स्वीकार नहीं कियो। और शेर रे हाथों में थूं तो खत्म होतो, पण तो थूं थोड़ो मशक्कत करन उठूं वसन आयो रो, पण एक दिन आखिर थारी मौत जरूर है। और थूं यूं ही अकाल में जाई, क्योंकि थूं मेहनत करे कोनी, थारो भाग साथ दियो, फिर भी थे जको स्वीकार नहीं कियो, अब तो थारो भाग, थारो साथ देणो ओंझो काम है। तो हमें करूं कईं का, मैं तो एक ही बात है, थूं मेहनत खूब करी तो कईं थारो भाग वारो देई तो देई, नहीं तो नहीं अब थारो भाग वारो बिल्कुल भी नहीं दे। तो उण आदमी रो भाग साथ दियो, दो दो बार भाग साथ दियो, लेकिन उण बात ने बिल्कुल गिनर नहीं कीनी। और पसे जको के एक जिण समय में टाइम आवे, उण समय तो नींद में रहे, जागता नहीं रहे, और समय निकले और बाद में पसे जागे, तो पसे हाथ कईं आवणो कोनी। अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। तो इण संसार रे मों खाली भाग्य रे भरोसे बैठो रहणो भी ठीक नहीं है। और भाग्य आप अच्छी मेहनत करो और अच्छी है जको मेहनत मजूरी करो, कोशिश करो, तो एक दिन भाग अपनो साथ जरूर देवे। और हावचेत रहणो, क्योंकि वो कहे नी, बिजली रे पलके मोती पोवे तो पोय ले। थोड़ो चांस मिले न वो अगर मौको चांस गमा दियो है तो पसे अपने हाथ में कईं नहीं आवे। तो दोस्तों, आ एक भाग्य और कर्म री बात ही, और आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे अठे तक सुणी, इण वास्ते आपने बहुत बहुत धन्यवाद। और चैनल माथे पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, वीडियो ने लाइक कर दीजो, और पाछा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।